যতन হামবাই जों दिनै 11 दिन रमै सिनि खुमुलुंग सिटिं डेमनस्ट्रेशन खालाय दङ कन्टिनिउ चलै दङ सिनि नाहारमुं त्रिपुरालेण्ड ते त्रिपुरा हास्टिव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट चालु तांथुं ते एनआरसी नो दाक्ति दाक्तिखै त्रिपुरा हास्टिव चालु उंथुं आमनो जों नायो इंकै जों नुखा जे कयेक दिन सिगाङाव चिनी एडिसिनि ताबुकनि बर्तमाननि बरम गोनां CEM राधाचरण देबबर्मा ते GMP नि आदं जितेन चौधरी ते नरेश जमातिया बरक प्रेस मिट खालायै चिनी आसुकमानो सेजावै कक सामानि रक जों नुकजाखा तिनि प्रेस मिट नि बिसिं आं अमनो सानानि मुचुंगो जे IPFT नो नरक खिनो त्रिपुरालेण्ड सानो NRC तुबदि CAA बिल नो अपोज खालायै तामनि बागै खुमुलुंगो आसुकना नां नरकबा दिल्ली रगो से थाङै खालायमानो अमहाय कक्सिल जामुरक दङ जों सानानि मुचुंगो थांनाय नभेम्बर 28 तारिखो जों आगरतलानि सिमि एकेबारे त्रिपुरानि सिमि जों प्राय 450 থেকে 500 बरक थाङै दिल्लीयाव थाङै जिनि CAA नि बिरुद्धे जों अमहाय सिटिं डेमनस्ट्रेशन एकेबारे जों आरो स्लोगान रक रिलाइजाक आमो बरक हयतो नुया फानं नुइमानना आबुनि बागै बरक अमहायके कक सिलजामुं सिलजाखा कक ताक कक के अम्बोसे जे चिनि IPFT सं जों 2018 साल गभर्नमेन्टनि फाइमाननि यागुलो जों सराय सरायके चिनि दफानि बागै सामुं खालाय दङ बरक GMP थुं ते अन्नान्य गोबांमा राजनैतिक बदल दङ जे एडिसिनो पावार गोबां रिनानि बागै कक सामानि एडिसिनो जों अलरेडि पावार रिनानि बागै चिनि मेमोरेन्डाम सगैजाक जोंनि तामिनाय बोसोरगांगो 20 तारिखआव जों गुवाहाटीयाव अमनि बागै पार्लामेन्टनि स्टेन्डिं कमिटि फाइजाक जोंनि एडिसिनो गोबांमा फान सिमिया जों अजागा एडिसिनो दाबो जेहेतु इलेक्टेड 28 जना मेम्बार दङ आजागा जों दाबो 50 जना खालायनाय आमर जतन जोंनि राज्य सरकार त्रिपुरा गभर्नमेन्टनि बिसिंथि कैबिनेट पास खाय आको रहजाक जतन गोबांमा चिनि एडिसिनो ताबो फान बक्स किनजांनाय आगि चिनि एडिसिओ तामहिनाय कुनु प्लानिंग बोर्ड अफ खायजागिया दा प्लानिंग बोर्ड अफ जों एडिसि हापां खालायनानि अमहाय एमेन्डमेन्ट रक्तु बुजांनाय दाबो आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट नि बागै दङ गाव एमेन्डमेन्ट नि बिसिंथै चिनि एडिसि विलेज काउन्सिल बरक टेरिटरि चिनि तो ताबो TTA ADC तंगनि ताबो त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल होननाय फान रक गोबां रिजांनाय दप्तर टोटेल 43 टा दप्तर जोंनो रिजागनाय एडिसिनो थिकै अमाहायकेनो चिनि हुकुमु मुकुमु नो मोथांनानि बागै जे सामुं आबसुनि IPFT नि बिसिंथि खायजागै दङ ओंखाय चिनि हानि जोंथ' आगि ताबुक हानि मेटार रकनखाय जों हानि मेटार खाय ताम खालायनो नां SDM नि माध्यमे SDM नि बिसिंथि जों हारक हानि बेपार लैंड नि मेटार जों सल्व खालायजागो पियासिनि ओ एमेन्डमेन्ट कतालनि बिसिंथि 125 एमेन्डमेन्ट नि बिसिंथि जों एडिसि नबो पावार रिजागनाय जे लैंड एडिसि आमचे जे हा तंमानि जे जागा तंमानि आबो जतन एडिसि हापांनो नायनाय आबो जेसा सरकार फान उंथुं ओंखाय दिनि फुड रक अर्बान डेभलपमेन्ट रक म्युनिसिपल आबरक जत्त एडिसि यागो याफारजागनाय ओंखाय अमाहायकेनो चिनि दफानो जों मोथांनानि बागै तिरक तिरक आगुगै दङ त्रिपुरालेण्ड सानो थिगनो ओंखाय अमबो त्रिपुरालेण्ड माननानि फाइसिं तिरक तिरकनो जों आगुगै तंमानो खालायो तेबो खालायो ओंखाय आदिनो जोंनो तेबो कक्सिल जाका जे नरक आसुकनो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो जाजागिया हनका हंखाय एसेम्बलियाव कैबिनेट पास खायतुबदि चिनि 16 जना MLA दङ मानिक सरकार सह बरक जतन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो अपोज खालायनाय नरक विधानसभायाव तुबुदि जों आबनो सापर्ट खालायनाय BJP निबो 10 जना त्रिपुरासा MLA दङ बरकबो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो जाजागिया IPFT संथ' जाजागिया हंखाय नरक दाबो ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार दङ रेभिनिउ मिनिस्टार दङ तुबुदि बिल जों सापर्ट खालायनाय हिनि आदिनो बरम गोनां जितेन चौधरी साका आं अमनो सोंनानै मुसुङो बनो जे नों आसुक बसर मन्त्रित्व साखा MP इंखा नों अमतो सायमाना नांगौ जे किसि सापानो
আইন যত তো সাইমানানি কগে আইন অনেক কতরবাদনি সংবিধান ফিয়াবা নং যে তিনি অমহাইকে কক্সাই দङ সিটিজেনশিপ এমেন্ডমেন্ট एक्ट न अपोज खालायै केरालाव दाबुक केराला सरकार सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट न आजागा चालू खायनानि रिलिया अब हंकै पुरापुरी तामहिनाय सिया देहिनाय ना ताताल साव देहिनाय बेलायखेनो वानामा सिंसाकक कारण भारतनि संविधान 7 शिड्यूल स्राय स्रायकै सुजाक दङ जे 7 शिड्यूल यूनियन लिस्ट संविधान दङ जे यूनियन लिस्ट स्टेट लिस्ट कनकारेंट लिस्ट यूनियन लिस्ट तामो तामो दंकै स्राय स्रायकै 17 नम्बर यूनियन लिस्ट नि भारतनि संविधान 7 शिड्यूल यूनियन लिस्ट सिटीजनशिप नि कक सुजाक दङ सिटीजनशिप नि कक स्राय स्रायकै अब यूनियन से खालायमाननाय अब स्टेट सं खालायमाया सिटीजनशिप नि पेपर सिटीजनशिप अलरेडी सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट पास ओंगै थांजाक प्रेसिडेंट सय रिजाक गवर्नमेंट नोटिफिकेशन का रिजाक आजागा नों स्टेट तामो खालायमाननायबा बरक सावो नरक तुबुदि तिनि केराला गवर्नमेंट केराला बक मेजॉरिटी दङ केराला गवर्नमेंट न बरक टोटली बात खारिका केराला सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट चालू उंगलिया जुदि चालू न उंगलिया द निनि कगना आं पयतपान खालायका चालू उंगलिया केराला तामनि बागै सुप्रीम कोर्ट केस खायना नांगै केराला गवर्नमेंट निनि एमएलए कबांमा दङ नों अपोज खालायै नों बिल टु बि आबो उंगै माया आमति हाय कारण नों यूनियन लिस्ट नि कगनो नों बाध्य आबो संविधान से सावो जों साया आबो नों यूनियन लिस्ट न नों स्टेट लिस्ट कोनो दिन चेंज खालायमानया जेमन जीएसटी सिगाङाव जीएसटी बिल टुका नों जुदि त्रिपुरा गवर्नमेंट आप्रुभ नरक सीपीएम सरकार त्रिपुरा हास्ते चालुगै दङ नों जीएसटी बातिल दे खालायमानकाबा खालायमानया कारण आबो यूनियन लिस्ट नि आन्दार खालाय आमो हायनो कनकारेंट लिस्ट बो जुदि न स्टेट नि कायसा कुसो पुलिस नि पेपर गोबांमा मेटार र जुदि यूनियन सं जुदि चेंज खायसि कांकाय एमेंडमेंट खालायखि कांकाय नों आजागा स्टेट सं कुनु खालायना करै गै नों दिनै अजागा वेस्ट बेंगल को नरक नुगैमानना तृणमूल कांग्रेस आजागा क्षमता चालुगै दङ बंनिनो जतन सोलाय एमएलए गोबांमा आजागा गै चिरिखंना नांगेबदे लामा फायै कारण नोंनि एमएलए सं अजागा चालु खालायमांगला खिनि अब बन्द खायरिखाय बुटा बुटी खालायाखै बन्द खालायरिखाय चालु खालायमांगला खामु किन्तु जतनो सायमानो आइन जतनो सायमानो कारण यूनियन लिस्ट नों बाद्रिबै कुनु खालायनानि करे ओंखाय तिनि नों अजागा 2018 जरा 2018 नि मार्च जरा नरक अजागा क्षमताव दङ आप्रुबो तो नरक खालायमान खामु नों तिनि खरक नैसे आईपीएफ नि एमएलए बाहाय कैबिनेट पास खायनाय नों सायमाना नांबले नों खरकसा मन्त्री इंगै थांजाक खरकसा नों खरकसा एमपि इं थांजाक ते बरम गोनां आजागा गोबांमा बरक दं मन्त्री तेबो बरकबो तो मन्त्री आसुक बसर एक्सपीरियंस होल्डार न आमते हायके कक्साते बाहायके नायबा जे कैबिनेट खरक नैसे जतै चिनि तिप्रासा हामक्राय मन्त्री बाय हानि मन्त्री खरकनि बेले जों बाहायके कैबिनेट पास खायमाना कैबिनेट पास खायनायखाय नों कमसे कम मेजॉरिटी नांगौ डेमोक्रेसी मेजॉरिटी से आसल कक्साव ओंखाय नरक तिनि अम हायके पाब्लिक न त्रिपुरानि जनगण न आम हायके राजनीति खालायै दा थकायसिदि बे अनेक ओंखा जों नुकजाक 2016-17 नरक सिटीजनशिप एमेंडमेंट नि एगेंस्ट नंखरजाक रखनि सामानि रखनाव नरक भारतनि कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी से जतन सोलाय सिटीजनशिप एमेंडमेंट बिल न साजागिया उंगै आंदोलन खालायो हिनि आदिनो कग्रक सामार नुखा बेनाखायनो लासिमाय सिंसा आमति हाय कग्रक तासादि कारण चिन्तानि प्रमाण दङ नरक आगियो ताम खायलांका आनि थानि प्रमाण दङ जे 2012 सालो दा डेली स्टार हिनि कायसा न्यूज पेपर न्यूज नखर आ न्यूज पेपर स्राय स्रायकै सिजाक दङ जे सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट नामै दाक्ति खायै बांग्लादेशनि फायनाय रिफ्यूजी रकनो सिटीजनशिप रिनानि उंथं हिनै आफ्रु मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनि जनरल सेक्रेटारि प्रकाश कारातनि चिठी दङ आनि थानि नरनो बरिनाय प्रकाश कारातनि चिठी स्राय स्रायकै डेली स्टार न्यूज कय तारिख 11 सेप्टेम्बर 2012 अ न्यूज पेपर अम हायकै काखा जे बरक चिठी रिजाक साबनो आफ्रु मनमोहन सिंह जेफ्रु प्रधानमंत्री आफ्रु बरक आर्ज खायो हायकेबा अपील खालायजाक जे बांग्लादेशनि बिशेषखायै अर स्राय स्रायकै सिजाक दङ बांग्लादेशनि रिफ्यूजी फायनायरक बेलायखेनो कस्त मानि दंखा बरकनो अ जागा
tongna ni jagari nani bagai citizenship amendment act ni bising tikai borok no citizenship rinani ungthong hini borok appeal khlaijak government no engkai norok tini tamo sana nai nongni gonomonti porishod ki omoni birudde kuno kok thaisa de sarak maba norok melar mat bai dage hojaka omomo saidi amtim tikai saidi kuno kisu saime atete haino sakang kai belaikeno rajniti sim no kintu angosiu norok belaikeno rajniti krung norok experience holder chini sena jeng kuno rajniti khlaijak ya agini simi chini khlaiyapano kubui koknole jeng sawi mano abose asol kok kai jeng kubui kok sawi thanai ta agibo sawo tabubo sanai ulobo sawi thangnai ngai norok bo kubui kok sadita norok khlaira ke khlaira ya norok birude sarag kai sarag ya sadi jeng bai phaidi nangkhangkai norok bo chin tiprasa mo thangjanan bagai tipralen don to norok hamjagya no hamjagya norok tabu nong ni je sanmani mur power abo jeng rinani thangui tongo norok ni thani kwbangma letter sokpaijak tripura state government ni thani letter sokpaijak agiono kaisa letter bo norok uttor rohorya karon a letter no tamhinai state government no huyei naragui tondio dhama chapa riui chini tiprasani hamkraini bagai borok o samungno khlainani riya tak jeng sarkar asugo hinise all letter rok agi rok bo rohojak norok manya de tang reply kri hinia kai jeng tabu chini o 125th amendment to jeng tabu dawi tongo engkai jeng tripurani tiprasarok no amono sanani musungo je jeng phaimani bagui no tini o amendment rok tiprasarok no je power inani additional je khomota rinani himarok abo tabu teruk samung choliui tongo o hasteni kwbangma regional party haikeba ancholik party bo amono sano engkai jeng amono tuino teruk agogui tongo chini tipraland ni kokno bo jeng sudu o jaga simia jeng delhi thangui sawi tongo karon delhi se tipraland riui mano engkai abon bagui no jeng bisi brum no Delhi bo thangui abo sudu election phaikya election gana angkai sirikha ama haiya jeng election kurifurbo sirigo election tongfurbo sirigo sini dofano mo thangnani bagui jeng sudu election no simi naisigi tongya pia norok tini election gana haikeba busukango edisi election phaitongo 2020 amno nahari norok public no amo haike bhul haikeba thokai amtui barta taridi haike chini public tei busuk 17 bosor moi chini public belai kheno thungjaka o rajniti hini jeng tabuk rajniti simia chini dofana mo thangnani bagui jeng samung ma khainai kubui samung ma khlainai tei proman soho je kono kagos tui yakoi jeng kokma sanai karon sabok kaham sabo hamya jeng kaham kai saimanna nangnai tabuk joto social media ni jug o jugo omo haike norok press meet khlaiya koi amte haike kok saya tongkhang kai janai karon tripurani public tabuk jotheshto shikha gabusukangbo tebo norok ni amte hai tomung samung rok abo tebo itihas jeng naimannai je tam khailangka norok tiprasani bagui karon tiprasani bagui norok hazar edisio bo kubuni dofani borok no dakha ingkai udbasto agomon chai sabo hinka sabo refugee rok no narna bagui omo haike jeng tini edisio andolon khaitongma haike sabo andolon khlaika abo jotoni itihas gawa he hima hai abo itihas jotono kok sawo অতীত ni bagui no jeng tabu bortomano amti haingui tongo otitio norok jodi samung kaham khlaikya angkai tini bortomano norok no kebo borok hamjagya amo haingla khamu norok bo borok kaham no haipano rajnitio klai norok tini amo hai khlai kok sawi ma tongo amo belai kheno chaya jeng tini bortomano bo jodi norok haikeno samung khlai thangui tongka angkai chini bobishot bo belai hamyangnai aboni bagui no chini busuk busa rokni kokno wansugui chini IPFTO manongkhorka karon o jagao norok no toni kangkai norok tiprasa rok no sorbonas sarate kuno khlaiglak norok sudu school building market tangerika building tangerika ambai simi chini tiprasa mo thangjagya chini tiprasa mo thangjagnani hingkai kaisano lama tongsio abo hingkai tipraland abo sara chini tiprasa mo thangjagya tipraland santani jeng kuno dharma kuno jatini birudeya sudu chini ostitwa rokha khlainani o naharmungno naharino jeng asoklai tongo o jaga je bodino thakno saimainya jengno home minister ringkha hoito tini chini NC sar song Delhi o thanai Delhi o thangui home minister bai malainai kok salainai tei jeng 20 tarikh o thangui tongo parliament ni standing committee bai jeng ajaga article 125 amendment abo jeng khailainai engkai buji thai klayo joto tripura hastin joto lukurok no ang konyani musungo je kustam saime pano kisi sasini je o bharotni সংবিধান jeng belai kheno saimanani nango chikon manai no jeng saimani nango haino rajniti khlaio hini
kok sawi rikha jonokon ni bwskango rajnitik phaida tisani bagui engkele abo belaino chini dofani bagui kaisa slaimung nai engke chong bwskango omorokno khibiwi borokno bwsung koinai norok amti hai public no ta thokok sidi karon norok je sawi tongmani amorok abo kokhono ungmaya karon union list concurrent list state list amono norok kisa poridi porikeng kai saiman nai engkai tini o jaga chungbai tongo chini IPFT ni vice president an debrao tongo AGS da Ganesh yang tongo office secretary Buddha Dev Burma teu tongo chini da IWFT ni president borom gnang juk chini bai Sindhu Kona Jamatia tongo chini AGS te yot IPFT ni general secretary chini Shukla Charan Nawatia sani bung kai Brojolal Dev Burma